राम राम बे सबने, कर लिया हाँ एक और नए व्लॉग की शुरुआत। स्वागत है आप सबका एक और नए व्लॉग में। और सुबह का हमारा काम हो गया है बे, नहाना धोना हो गया है, खाना मन्ने लिया खाया मन्ने, और हेल्पर म्हारी लाग रही है काम करने के लिए। इब मैं कर ली हूँ डस्टिंग। मैं नहा ली थी पहले, इसका इंतज़ार करती रही, आज थोड़ी लेट हो गई या, तो फिर इब नहाने के बाद ही डस्टिंग करनी पड़ेगी। के करूँ, कोई ना, डस्टिंग में तो इतनी धूल वगैरह नहीं उड़ती। या आज लेट आई, कहीं और चली गई थी। और फिर मैं बनाऊँगी खाना दोपहर का, क्योंकि कृष्णा दीदी और आई हुई है, सुबह ही आ गई थी 8:30 बजे। उनका यहाँ मकान में कुछ काम करवा रहे हैं, एक तो खाली होया है और पेंट वगैरह करवावेंगे और थोड़ा सा और रिपेयरिंग का काम करने लग रहे हैं। आज संडे था तो बोली हम आ गए, क्योंकि आज रितु की थी छुट्टी, फिर वंशु ने रितु रख लेगी। तो ये अपने आज पूरे दिन अपना मकान में काम करवा जावेंगे। तो ईब दोपहर में खावांगे रोटी, तो फिर बनाऊँगी मैं खाना। तो पहले मैं कर ली हूँ डस्टिंग और फिर बनाती हूँ खाना। खाना में मैं पेठे की सब्ज़ी बनाऊँगी, क्योंकि मन्ने बेरा है भाई साहब खाया करें हैं घिया, तोरी, पेठा, ये इसी इसी सब्ज़ी खाया करें हैं। पहले जब कृष्णा ने पिछली साल ऑपरेशन करवाया था ना पैर का, तो 10 दिन कृष्णा मेरे पास रही थी, तो न्यू मन्ने बेरा है कि भाई साहब ऐसी ऐसी चीज़ें खाया करें। मन्ने पूछी भी थी के बनाऊँ, तो बोली ये चीज़ बना लिए, घीरा, तोरी, पेठा। तो मखा पेठा है, मैं पेठे की बना ली हूँ इब सब्ज़ी। पहले कर ली हूँ डस्टिंग। तो करने लगी बे मैं डस्टिंग। आजकल थोड़ा सा कम रेत आवा है, बारिश हो जावा है ना रोज़, तो इसते थोड़ी सी मिट्टी कम उड़े है। नहीं तो इब लू चाल्या करदी, हवा चाल्या करदी। जो मैं बताऊँ थी, म्हारा ये रोड बना है, इसकी वा मिट्टी बारीक बारीक सी उड़ के नरी आया करदी। इब थोड़ा सा बारिश सी होगी ना, तो थोड़ा सा फर्क तो पड़ रहा है, लेकिन कपड़ा तो डेली मारना ही पड़े है बे, ना तो न्यू हाथ ना लगाया जावे, करकराट सा लागे। और ख़ास कर ये कांच वाली टेबल पे तो लग गया एक रहे, तो मार लियो हूँ मैं इब सारा कपड़ा। बाहर लाग रही है हेल्पर काम करने के लिए, जैसे बताऊँ थी आज आई लेट, तो कृष्णा दीदी आई हुई तो है यहीं, सुबह आ गई थी एक बार मेरे पास। इब अपने मकान में काम करवान लाग रहे हैं, किराए पे दे रखा था, अकेले लड़के थे। इब लड़के भी इतना ध्यान वगैरह नहीं देते, कुछ पानी का पाइप वगैरह कहीं से टूट गया और वो लीक हो गया, तो पूरी दीवार में पपड़ी सीलन आ रही है। तो दीदी और इब वा जड़वाया कन और फिर दोबारा प्लस्तर करवाया कन और फिर पेंट करवावेंगे। दे तो देवां हाँ अकेले लड़कियां ने, लेकिन वाही बात है, वे केयर ना करते इतने मकान की। फैमिली ठीक है, फैमिली तो अपनी डेली साफ सफाई भी करेगी, सब किमे करेगी। तो फैमिली वाले मेरी हो गई है। और ईब काट ली हूँ मैं सब्जी। मैं काटूँगी वहाँ बैठ के सब्जी, मेरे पे इतनी देर खड़्या नहीं रहा जावेगा, तो सब्जी वहाँ बैठ के काट लूँगी, फिर चौक जाऊँगी मैं। तो चलो काट लेती हूँ मैं सब्जी। तो सब्जी देई है बे मन्ने चौंक और ईब लागी हूँ मैं अपना आटा बनाने के लिए। मन्ने आटा पहले बना के कोनी रख्या, पहले आटा बना के रखा ना तो वो थोड़ा सा नरम हो जावे है, फिर रोटी बनाने में थोड़ा सा दिक्कत होवे है, पलोथन ज़्यादा लगाना पड़े है, नरम आटा हो जावे तो। और मन्ने कम पलोथन वाली रोटी बढ़िया लाग्या करे है बे। जब रोटी खावे ना, न्यू हाथां का पलोथन लागे ना, तो वो मन्ने सुहाया नहीं करे। इसलिए मैं तुरंत ही आटा बनाया कन और तुरंत ही रोटी पोया करूँ, उसकी बढ़िया रोटी आवे है बे। तो दीदी और से फ़ोन पे बात होगी थी, बोली हम निकल लिए हाँ घर से, आना कितनी दूर था, परली ए गली में तो था। तो दीदी और आई, इतना मन्ने आटा दिया बनाए। तो वे मिल लो कृष्णा दीदी और तै भी घणे दिन हो गए होंगे मिले, क्योंकि इब दूर रहन लग गए तो कई कई दिन में आया जावे है। यो तो इब मकान में काम करवाना था तो न्यू आ गए मिलने के लिए, तो फिर कई कई दिन में आया जावे है। मैं कह रही थी, "दीदी थक गए होगे?" बोली, "इब्बे के है, इब्बे तो घणा ही काम रह रहा है।" दीदी और का ऊपर एक कमरे में सामान रख के गए हुए हैं, तो उस कमरे की बोली सफाई करवाई, हेल्पर बुलवाई, और थोड़ा बहुत गेल ला के भी करवाणा ही पड़े है बे। कई दिन का बंद मकान में तो न्यू हो जावे है। इब रोज देखो कितनी आंधी उंधी आया करदी, वो सारा भी पड़ा ही था। तो ईब दीदी और ना आके अपनी सारी सफाई करवा दी है। और जो बताऊँ थी वो प्लस्तर वगैरह करवा कर ना, वो काम भी रह गया, इबे पूरा होया कोन्या। फेर आवेगी दीदी और बोल रही थी, कविता आ लेगी ना उस दिन, फेर रितु और हम सारे जने आवांगे। और भाई साहब तो शायद आज भी आए होंगे, क्योंकि काम रह रहा था, पूरा होया ना था। चलो मखा बढ़िया है, इब फेर पेंट पांट करवा के ना और फेर दे देंगे। मैं तो कह रही थी, मखा दीदी फैमिली वालों को देना, फैमिली वाले ठीक रखे हैं। डेली फैमिली वाला हो तो साफ सफाई भी हो जावे, घर की संभाल हो जावे है। अकेले लड़के तो तड़के ही चले जावे, शाम ना आके बड़े, वह कहाँ साफ सफाई के ध्यान रखे हैं। लैट्रिन बाथरूम है, वह न्यूए सड़ा दे हैं, घरां ने न्यूए सड़ा दे हैं। तो के करे, किराए के लिए बनाए तो लिए ही बड़े गुड़गांव में, उनकी केयर करना भी ज़रूरी है। मन्ने तो मेरे ऊपर जितने दे रखे हैं ना, मन्ने तो फैमिली वालों को दे रखे हैं और बढ़िया साफ सफाई रखा है। जो पहले एक बार मैंने कई साल पहले दिखाया था ना, ऊपर वाला म्हारा खाली होया था, जब वहाँ खाली करके गए भाई, स्लैब के ऊपर हमने इतना खुरच खुरच के चिकनाई तारी थी। इसा बुरा हाल कर दे हैं। वो ऊपर ऊपर तै तो दिख्या कर दी सफाई करे हैं, लेकिन थोड़ी डीपली देखा है ना, जब ये हाल पावे। चलो क्या करा, इब करनी है पड़े है। तो दीदी और आगे हैं और ईब मैं बना दी हूँ इनके लिए रोटी। थोड़ी सी देर फिर बैठे, हमें बातचीत करी, मैं थोड़ा पानी पुनी पी ल्यो, रिलैक्स हो ल्यो, फिर रोटी खाइयो। तो सलाद वगैरह काट दिया था मैंने और बना दिया था खाना, तो सबने हमने खा लिया था। मन्ने तो सुबह ही खा लिया था, मन्ने दोपहर ना खाया। फिर मन्ने शायद 10:30, 11 बजे सी खा लिया था। फिर दीदी और के लिए और भाई साहब के लिए बनाया, मन्ने नहीं खाया था बे। मैं तो दिन में फिर जूस जास पी लूँ, एक आधी आइसक्रीम वगैरह खा लूँ, तो मैं सुबह ही खाया करूँ, फिर सीधी शाम ने खाऊँ। पूरी वार कर दिया तो। नीचे टैंक भरा था फुल। ऊपर वाली ये ले लो। हाँ। गंदी हो रही थी, दोनों धुलवा दी और भर दी। अच्छा। और कल नीचे वाले ने भी साफ करवा देंगे। कल फिर आओगे? हाँ। चलो ठीक है। मेरा तो पता नहीं, पर ये तो। अच्छा, थक गए होगे, चाय भी नहीं पी आपने? आज वो सरिता पी फिर चाय। अच्छा। क्योंकि उससे टाइम वो टंकी साफ करने लग गया, फिर वो बाल्टी पकड़नी, पानी चलाना। हाँ। वैसे तो चाय पीने के लिए आ रहे थे हम, हाँ। फिर मैंने कहा, अब काम नहीं चलेगा, अब चाय पियो और मैं इतना झाड़ू लगा देती मोटा मोटा बीच में। हाँ, 7:45 हो गए। चलो, ठीक है। तो कल, वैसे तो बर्फ है सोमवार, परसों आऊंगी। परसों ले आऊंगी। परसों के है? परसों भी काम रह गया? काम है 2-3 दिन का। अच्छा। कल का तो है ही है। ठीक है। तो वे कृष्णा ने आड़े काम करवाते करवाते 7:45 बज गए थे। बोली वो काम करवाया और फिर टंकी भी साफ करवाई, ऊपर वाली भी, नीचे ओदी बनवा रखी थी, वा भी साफ करवाई। बोली आए थे तो ले सारा ही काम कर जावां। मां सही करया दीदी। चलो भाई, यो था मेरा आज का रूटीन। कर लेते हैं व्लॉग को यहीं एंड। राम राम सबने।